आज रेसिपी प्रस्तुत करवा सुजी उपमा। सुजी उपमा जहाँकि समस्तंकर पसंद बड़ू छोट समस्तंकर पसंद सुजी उपमा प्रस्तुत करवा। नमस्कार, मो चैनल को आपण मानकु स्वागत। यही सुजी उपमा किभली सरल सहज भाव में फटाफट प्रस्तुत करुच्ची जानिया भिडियोटी संपूर्ण देखि नियंतु। पसंद आसले निश्चय लाइक कर दियंतु, कमेंट शेयर सब्सक्राइब करने को केबे भी भूलिबेनी। जदि चैनल ले नुआ अछंती तेबे बेल आइकन प्रेस करी ऑल कर नियंतु। आसंतु प्रस्तुत करवा सुजी उपमा। झुरा झुरा सुजी उपमा प्रस्तुत करने मु गोटे कड़े देखुवे 2 ରୁ 3 चामच तेल देदेची। तेल किंबा घी में आपण प्रस्तुत करें। घी बा तेल गरम होला परे 150 ରୁ 200 ग्राम सुजी मु दौची। आपको भल भाव भाजी नबा, कारण भाजी देला परे आमे जो उपमाटा प्रस्तुत करवा उपमाटा झुरा झुरा हवा सहित टेस्टी हब। तापरे सुजी तो जानिथिबे छोट दाना अच्छी बड़ दाना अच्छी, तेणुकरी जो बड़ दाना सुजी रे उपमाटा बहुत भल हुए। तेणुकरी मु सेई सुजी नहीं भाजी दौची, टिके ब्राउनिश कलर करके भाजीबी। आ भाजी होला परे काढ़ी देबी। प्रायतः 2 ରୁ 3 मिनिट परे ए सुजीटी भाजी हो जिवो। देखुथिबे केमती कलर चेंज कलानी। एई भली कलर चेंज कला परे आमे सुजीटी काढ़ी नबा। मन रखिबे गैस रो फ्लेम को लो रखिथिबे, केबे भी हाई करिवेनी कि मीडियम करिवेनी। लो फ्लेम रे ही एटा बहुत सहज रे भाजी हो जिवो। देखंतु केते सुंदर भाव रे कलर टी चेंज हो गलानी। जेते बेले कलर चेंज हबो सेते बेले आमे जानिबा जे आम सुजीटी भाजी गला। एबे तो प्राय भाजी गलानी। वर्तमान मु काढ़ी देबी सुजी की ठंडा करिया को देबी। देखंतु केते सुंदर भावे सुजीटी ठीक से उपमा पे भाजी गलानी। बेले बेले आमे कंचा भी करि थाउ। कंचा कले ए झुरझुरा हबनी, तेणु करी आकु घियो किंबा तेल रे टिके भाजी दबार अछि। आकु काढ़ी दबा परे मु कड़ाई रे 2 चामच तेल दे देइची। रिफाइन तेल किंबा घियो दे देबे, देकी प्रस्तुत करि परिबे। तापरे गरम हबा परे मु ता पियाज गोटे बड़ पियाज काटी भाजी नौची। पियाज टी कलर चेंज करवा जाए भाजी दौची। आमे सिंपल आउ अति सहज उपाय रे उपमा प्रस्तुत करि परिबा, आउ जहा कि फटाफट प्रस्तुत हबो। एई उपमा को आमे निजे तो ब्रेकफास्ट रे खाई परिबा, तापरे टिफिन नहीं परिबा। पिलाठू बड़ टिफिन नबाकू ए उपमा बेस पसंद करिवे। एबे देखंतु एही सबु परिबा मु नेइची उपमा पई, जोटा कि मेन जिंस। एबे कंचा लंका 4टा दे देइची, गाजर नेइची, किछि फूलकोबी सेम क्वांटिटी रो सबु नेइची, बीट्स नेइची, टमाटो गोटे नेइची। सबु परिबा मु एई भली देई दोची। तापरे नेइची मटर मंजी, सबु प्राय 100 ग्राम लेखे अछि। मु ताकू सबु एट ए टाइम देकी भाजी नेबी। आकु भल से भाजी नबा, जेमती टिके परिबाटा सटे ही जिवो बा टिके सिझी जिवो सेई भली आमे भाजीबा। एबे किछि लूण दे दोची। आमर उपमार क्वांटिटी देखिके आमे लूण दबा। सकाळ जलिखिया रे आमे एही उपमाटी सहजरे प्रस्तुत करथाउ, जहाँकि समस्तंकर पसंद आसे आ फटाफट मध्य प्रस्तुत हो जाए। बेले बेले टिफिन पिला माने नबा पई पसंद करंती उपमा, जहाँ को विभिन्न वेजिटेबल मिसी थाए आ टेस्ट मध्य बहुत भल आसी थाए। एबे किछि हळदी गुंड देउची, ताकू सबु मिसेई भाजी नबा। उपमा रे आउ किछि फल मध्य चाहिए परिबा मध्य आपण ऐड करि परिबे। चाहिए बंधा कोबी आ विभिन्न प्रकार कैप्सिकम ऐड करि परिबे। एबे मु किछि गरम मसला दउची। आकु सबु मिसेई भल भावे भाजी नबा। परिबाटी टिके सिझी जिबार अछि, टिके हाफ सिझी जिबार अछि बा अधा सिझी जिबार अछि। एही भली टिके भाजिया पाई शीघ्र सिझी जिबा पाई कभर कर नबा, जहा कि सहजरे शीघ्र सिझी जिवो परिबा।
प्राय 1 मिनिट रु 2 मिनिट सिझी जिबा परे देखंतु मु काढी देइची आउ ताकू टिके एपट सेपट करि नउची। बढ़िया से परिवाटी भाजी गलानी। वर्तमान ऐड करिबा पानी। आमे जेतिकी नेइचे सुजी तार क्वांटिटी देखि पानी ऐड करिबा। एबे धनिया पत्र किछि ऐड कर दोउची आर फ्लेवर पाई टेस्ट पाई धनिया पत्र तो निहाते आमे ऐड करिबा दरकार। चाहिले भृसंग पत्र ऐड करिवे। भृसंग पत्र रे बहुत सुंदर फ्लेवर दिए किंतु भृसंग पत्र मोर सरी जाइची तेणु करी आज मु ऐड करि पारुनी। तो ए भली धनिया पत्र देई मु भाजी नेइची। एबे भल से भाजी गलानी। सबु जते बेले भल से भाजी गलानी तापरे आमे ऐड करिबा पानी। पानी क्वांटिटी देखि सुजी रो क्वांटिटी देखि पानी ऐड करिबा। पानी दबा फुटिबा परे आमे ऐड करिबा सुजी। जो भजा जाइथिबा सुजी की आमे देई दबा आकु लगातार गोलेबा जहाँकि सुजीटी पानी रे मिसी जिबार अछि। बिंडा हबनी जेमती सब बढ़िया से मिसी जिवो। भल से मिसई दबा पानी रे सुजी टिकी। उपमाटी झुरा झुरा हुए बहुत टेस्ट हुए कारण आधेरे विभिन्न प्रकार वेजिटेबल आमे ऐड करचे। एबे मु आधेरे फुटण पंच फुटण आ छुंक दउची सेत लगी किछि तेल देई देइची। तेल गरम हबा परे पंच फुटण देई दउची तापरे बुट डाली दउची आ बिरी डाली दउची जहाँकि आम उपमार बेसटा। एबे दउची सुखिला लंका आकु टिके क्रैक करी गला परे बा फुटी गला परे भल से आमे ऐड करिबा उपमारे। देखंतु सब फुटी गलानी गोटे सुंदर फ्लेवर आसुची। एबे आकु सब ऐड करिबा हमर उपमारे आकु सब ऐड करनबा। देई दबा परे उपमारे आकु भल से एपट सेपट करनबा बा गोळेई दबा। सहज रे देखंतु केते सुंदर उपमाटी आज हमर प्रस्तुत हो गला। ब्रेकफास्ट रे तो समस्ते भल पाती। आम घरे तो स्पेशली समस्ते भल पाती। आपण मध्य एमती प्रस्तुत करंतु आर टेस्ट नियंतु। बहुत सुंदर टेस्ट हेल्दी मध्य आज प्रस्तुत हो गला। देखंतु फटाफट आमर सुजी उपमा। वीडियोटी देखिथिबे पसंद आसले निश्चय लाइक करंतु कमेंट शेयर सब्सक्राइब करिया को केबे भी भूलिबेनी। आ आपण मध्य एई बळी हेल्दी उपमा बा ब्रेकफास्ट रे खांतु टेस्ट नियंतु आर एबे रेडी हो गला आमर उपमा जहाँकि छोटू बड़ समस्तंकर पसंद आ प्रिय उपमा। आमे तो खाई परिबा टिफिन रे भी पिला को देई परिबा। स्कूल हो ऑफिस हो एथिरे नेई परिबा टिफिन रे। बहुत टेस्ट दबो ए उपमाटी। केते फटाफट सरल आ सहज रे आमर प्रस्तुत हो गला झुरा झुरा टेस्टी सुजी उपमा। वीडियोटी संपूर्ण देखंतु पसंद आसले लाइक कर दियंतु। रहुची थैंक यू नमस्कार ममतानंद।